हमारे 20 साल के प्यार में ऐसा कौन कमी रखे रे बेटा कि तू 20 घंटा के प्यार खातिर अपन खानदान की इज्जत दांव पे लगा डालू। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। ता आज के ई ट्रेलर रिव्यू बा भोजपुरी फिल्म मोहब्बत तेरे नाम। जी हाँ, जो नाम है रितेश पांडे, आयुषी तिवारी, अयाज खान, समर्थ चतुर्वेदी और अमित शुक्ला जैसन उम्दा कलाकार बाड़े। डायरेक्टर बाड़े राजू चौहान जी। रामचिक यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर आयल बा। जो ना ट्रेलर में आप लोगन के कहानी देखे के मिली उहे 1990 के दशक वाला घिसल पिटल रोमांटिक स्टोरी। जी हाँ, और स्टोरी तो पुराना हईले बा, साथ ही साथ फिल्म बनावे के जोन तरीका बा उहो बहुत ज़्यादा हमें पुराना लागल। कहे से कि ट्रेलर के ठीक से कट भी ना कल गल बा, कोनो सीन कहीं से कहीं उठा के डाल दिल गल बा। ट्रेलर में कुछ ज़्यादा समझ ना आ रहा बा, आवाज़ के भी प्रॉब्लम बा। बाकी ट्रेलर देखे में आप लोगन के मज़ा ना आई। लगभग ये 2.5-3 मिनट के ट्रेलर बा, जो कि आप 3 मिनट के ट्रेलर देखते देखते ही बोर हो जाए। और ऐसा हो सकेला कि आप लोग आधा ट्रेलर पर से ही ये ट्रेलर देखना ही बंद कर दी। तो मिला जुला के कहीं तो बहुत ही बकवास तरीका से एक एडिट कल गल बा। उम्दा कलाकार होखला के बावजूद भी एडिटिंग, डायरेक्शन और भी सारा चीज़ में बहुत ज़्यादा कमी बा। तो ये हमारा रिव्यू बा। ई ट्रेलर के बारे में ज़्यादा कुछ ना बोलम। अगर आप लोगन के हमारा रिव्यू पसंद आयल बा और ओकरा बाद भी जाके ई ट्रेलर देखे के बाद तो जाके रामची के यूट्यूब चैनल पर देख सकतानी। मोहब्बत तेरे नाम रितेश पांडे जी के फिल्म बा, आप लोग जाके देख सकतानी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, नया रिव्यू में। तब तक खातिर जय हिंद, जय हिंद भोजपुरी, प्रणाम।